रामू हाथी बॉल डललस और छोटो हिरन शॉट मरलस। यल्ला। बॉल काफी दूर जा गिरल। गेंडा और सियार बॉल ढूंढे चल गइलन स और हिरन मजा से रन लेवे लागल। ई लोगन के पता ना रहे कि एकनी के आस पास ही एगो खतरा मंडरा रहल बा। हम दुनिया के सबसे खतरनाक शिकारी हैं, सबसे खतरनाक, और हम आयल है ये जा बढ़िया शिकार ढूंढे। ओकरा से कुछ ही दूरी पर कालू भालू एगो पेड़ के नीचे बैठ के गीत गुनगुनात रहे। वो जैसे ही कालू भालू के देखलस तो वो खुश हो गईल। या अभी भालू के शिकार करके अपन नाम इतिहास के पन्ना पर अमर कर दे। वो भालू पे बंदूक तान देलस। वो ओकरा पे निशाना लगावे लागल। दूसर तरफ अब रामू हाथी बैटिंग करे आ चुकल रहे। छोटू हिरन ओकरा के बॉल करवावलस। वो शॉट लगौलस